प्रेम से बोलिए छठी मैया की जय। ताप सवन गुरु बहना मेरे साथे बोलो छठी मैया की जय। तो देखिए गुरु बहना एक बहुत सुंदर आप सबके छठ पे कथा सुनाओ तटी। एक राजा और रानी की कहानी हवे कि राजा रानी के साथ कैसे छठ मैया का कैले बाटी। रानी के बाजिन बाटी, उनकी को औलाद नाई बाटे, धन दौलत इतना बाटे, पर ना तो उन रानी कैसे का कैले वाली। तो छठ मैया उनके एगो औलाद एक संतान देले बाटी। तो जरूर हमारे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनम आ सुन के तबे सुनम तबे आप सबन के कथा में भाव मिली कि कथा में ई भाव ई रहस्य का बाटे। तो आप सबन गुरु बहना शुरू से अंत तक सुना आ सुन के कमेंट बॉक्स में छठी मैया के जय लिखब और हमारे चैनल के आप सब सब्सक्राइब करब, आगे से आगे शेयर करब। हमारे चैनल के नाम है शिव गुरु कृपा। तो आप सब हमारे चैनल के सब्सक्राइब करब। बहुत सुंदर से सुंदर आप सबके कथा ले आई, कहानी सुना ले आई, कहानी ला और गीत भी सुनाए। तो आप सब हमारे कथा के आ कहानी के गीत के सुनत रह सबन, आगे से आगे कमेंट बॉक्स में बताओ सबन। छठी मैया की जय। ते राजा रहने आ रानी रहली। राजा रानी लोग रहल। जब राजा रानी रहल वो लोग के इतना ज्यादा धन दौलत सब कुछ रहल, धन दौलत सब कुछ। अब रानी कुछ समय रानी के बीतल, एको उनके औलाद नाई बहने, एको औलाद नाई बहने। रानी सोचत रहली मने मन कितना सारा हमरे धन दौलत बाटे, कौने काम के बा। जब गोद में एगो बालक नाई बने ती कौने काम के ई बाटे इतना धन दौलत। राजो सोचत रहे मन मन में कि हम के को औलाद नाई होतने, आखिर में औलाद बाने ना तो कौने दिन रात के है धन दौलत बाटे। मनी मनी में राजा रानी लोग दोनों जानी अपन में विचार लोग करता लोग आ देखी विचार लोग करता लोग आ लोग अपने में। कभी रानी बैठ के देखी गुरु बहना रोवत रहली, कभी कुछ भी करत रहली, लेकिन उनके मन में दिमाग में हमेशा भरल रहे कि हमके तो कहल जला कि बाजिन राजा इतना दे के भगवान का कहीने धन दौलत सब देले बाटे। राजा रानी तो गाँव में सब लोग बोलते बा, लेकिन हमके एगो संतान नहीं देटन। गुरु बहना संतान के लिए राजा रानी लोग बहुत दुख बाटे, लोग बहुत दुख बा। तो देखी छठ के कार्तिक मास में छठ के मैया के व्रत आइल बाटे। छठ मैया के व्रत आवत बाटे। आ जब जहिया छठी के दिन बाटे तो देखी जब जहिया छठी के दिन बा, राजा रानी कहल जला कि घर में से कहीं निकलत ना रहली कि देखे। बस जहिया छठी के दिन रहल ओई दिन में रानी छत्ते पे चढ़ली। आ जब छत्ते पे चढ़ली तो देखली कि मेहरारू और आदमी लोग जाता लोग दिया बाती कैले, फल फूल ले लोग जाता लोग, दौरा में सुपेली में ऐसे लोग ले बा, सब जाने लोग जाता। देखली मन में तो कहली कि आखिर में ई का हवे कि आज इतना धूमधाम से लोग जाता लोग करता। ना उनके रह गई, छत पे सुतरली, कहली हमहू चलतनी, कबो तो गल आवे नहीं गईली। एक जानी पीछे से औरत बूढ़ी माँ निकलत रहली। आ जब एक जानी पीछे से निकलत रहली तो उन्हीं के रोक के रानी पूछली, कहतली कि ए बूढ़ी माँ कहाँ जात डू औरी जात लू, कवन ची हवे कितना तुहा लोन दौरा उरा फल ओ ले ओके का। तो कहली नाही, बूढ़ी माँ कहली नाही हम तो के बताइब ना, बताइब तो हमन के राजा बहुत डांट लगई है, बहुत फटकार लगई है। तू घर में से रानी हो, काहे घर में से निकलू, घर में नाही तो हमके बूढ़ी माँ नाई। कहली नाही रानी, कहली नाई राजा साहब कुछ ना बोला, हमके बता दी का चीज। कहली कि बूढ़ी माँ कहली कि देखी रानी आज छठी मैया के व्रत हो कि छठी मैया के व्रत करे ला लोग ऐसे कि लइकन के बेटा जेकरे भगवान औलाद ना देने तिबे लइकन के त्योहार हो, ई लइकन के त्योहार हो अपन। तो छठी मैया से मनोकामना अपन जौन मांगल जाला तो छठी मैया वो पूरा करेली। तो छठी में यही ये व्रत हवे कि लइकन के लिए और चीज के लिए ये व्रत हवे। कहली रानी अली घरे, बूढ़ी माई तो बतौली रानी घरे अली आ राजा आइने शाम के फेन घरे आइने, फिर दूसरा दिन शाम के घरे आइने। तो रानी बैठल अली, रानी कहली राजा से
कि राजा साहब हमू कहल जाला कि छठी के व्रत करब। कहने राजा कि नाही कुल त्योहार ना कल जाला। रानी कहली अब जिद ठान लेली। रानी कहली ना हम करब तो व्रत करब। कहने राजा अरे हमार बात त माना। कहली रानी ना हम करब व्रत, हम करब। कहली राजा ठीक बाटे का करे व्रत कल, लेकिन दुअरे पे गढ़ा खल दे, फल फूलिया दे, दुअरे पे अपन औरत दे लिया। कहली ना जहाँ सब केहू जाता गाँव के औरत वही जहाँ हम चलब। कहने राजा अरे ऐसा न जिद ठानो। कहली रानी नाही हम जाई जहाँ छठ मैया के घाट बाटे, जहाँ सब औरत लोग जाला फल फूल लेके जाला वही जहाँ हमू जाई। कहने राजा कहने ए रानी तू ऐसन बात न कर, इतना भारी जिद न उठाला। गांव समाज में हमार नाम होला। राजा है या तू रानी हो, हमन के सबसे बढ़न आदमी है। कहली रानी कि कौने ओर के हमन के बढ़न आदमी बानी, इतना धन दौलत सारा रह के आ जब गोद में एक संतान नहीं बने तो हमन के ना धन दौलत मिट्टी हो कि बेटा कहल जला औलाद रहते धन दौलत रह सब साथे साथ हो थोड़ा सा अच्छा लगेला। राजे रानी जिद ठाली। कहली नाही राजा साहब हमऊ जाई कि हमऊ के ले आई फल बुकाने। राजा तो अब की तो कहल जला अब की तो साल तो देखलू तो निकल गईल। जब कहतलू तो चला अगले साल जब छठ माई के आई तो भाई कार्तिक मास फिर देखी साल भर के बाद कार्तिक मास में आयल छठ मैया के व्रत आए। आ मनौती तो छठी मैया से एकदम मान के कहली है छठी मैया राजा से तो लड़ाई ठान के अपन व्रत कैली। अब व्रत कह के जैसे सब केहू घाटे पे जाला ऐसे वो घाटे पे कहली कल जाला। राजा साहब के पियर कपड़ा लेली, अपना के लेली लाल रंग के आ लेली साड़ी आ उनके पियर वस्त्र लेली आ लेके आ पूरा बढ़िया से अपन छठ मैया के व्रत उठौली करे के। जब घाट पे गईली छठ मैया के व्रत राजा लेहने दौरा इहो लेली अपन सुपेली अपन बहुत धूमधाम से छठ मैया के व्रत कैली आ क के कैली या गईली छठ घाटे। अब छठ घाटे जब गांव के लोग पूरा देखल सब केहू ताके लगल कि रानी तो छठी मैया के व्रत कैले वाली, कोनो त्योहार तो करत रहे रानी व्रत कैले बाटी। सब केहू रानी के ताके लगल। कहली रानी वहाँ बहुत नियम से अपन अर्घ दहली। सूरज भगवान से कहल जला कि सूरज भगवान से कहली हे सूरज भगवान हे छठ मैया हमारे एक बाजिन के नाम आप छोड़ा दी कि हमके एक संतान दे दी। हमरे इतना धन दौलत ते आप सारा देले बानी, लेकिन एगो औलाद खातिर हम आज हमको कुछ ना हमके बाटे तो हमकी एक औलाद दे दी। छठ मैया से कहली सूरज भगवान से कहली। जब अर्घ ले ली जब 5 बार फेरा लेहल जला तो ही फेरा में कहली कि हमके औलाद दे दी, हमके एक संतान दे दी। हम संतान दे दे तो हम बहुत खुशी दिल से रहो। देखी रानी छठ मैया के नियम से पालन से एकदम मन ध्यान से लगा के छठ मैया के व्रत रानी कैली आ खूब सुंदर के जब उनके खूब सुंदर के 9 महीना जब उनके गर्भ में भूखे रह गए 9 महीना के गर्भ के बाद बहुत सुंदर पुत्र पैदा भइने। आ जब बहुत सुंदर पुत्र पैदा भइने तो बहुत सुन के राजा तो देखबे कहने कि हाँ जन्ने कि हाँ चला हम रानी गर्भवती रह गईली। छठ मैया के कृपा बा कि रह गईली गर्भवती। अब जब बेटा खूब सुंदर पैदा भइने अब राजा बहुत खुशी कल जला कि अपने घर में हर तरह से फंक्शन करवने, हर तरह से बाजा बजौने, अपन गांव गड़ा खियौने, पूरा नात रिश्तेदार बुलौने। राजा बहुत खुशी, रानी के बहुत दिल में खुशी हो गई। देखी जब छठ मैया दे देहली औलाद दे देहली, अब औलाद पाके तो राजा रानी लोग बहुत खुश रहल लो। आ जब खुश रहल फिर साल भर के बाद छठी के व्रत आयल, फिर यही कार्तिक के मास में फिर छठ माई के व्रत आयल। आ जब छठ माई के व्रत आयल तो देखी औलाद पाव राजा के मन में थोड़ा सा हो गई थी कि रानी कहने राजा कि अब ते हो गई जौने खातिर कहलो अब का करूँ व्रत भूख के। कहली रानी ना हम व्रत करब। कहने राजा ते अब ते जौन चीज के कहली ना, जब भगवान अब छठी मैया दे देले बाने तो छठ मैया के कभी भुलाइल ना
जाए जाला। कहने राजा तुना, लेकिन रानी के देखी इतना दाद दे न कि रानी बेचारी ना व्रत क पौली। आज व्रत ना क पौली। अब देखी उनका लइका बहुत सुंदर थे, छठी मैया पैदा तो भैले रहने, लेकिन देखी अब वो लइका के अंदर कमी कुछ डाल देहली कि ऐसे कमी डाली कि देखा हम औलाद दे देहनी। तो राजा साहब के इतना घमंड हो गए कि राजा साहब अपने मेहरारू के अब कुछ समझना है, कहतनी कि हमार नाव एकदम इत्थी हो जाए कि हमेशा तू ही काम न कर। कहली ना। ओकर बाद से फिर कुछ समय बीतल, उनका लइका 5 साल के हो गए। जब लइका कोनो कामयाबी ना रहल, फिर कहली राजा साहब से, राजा साहब हमार बात तो मानी कि जने छठी मैया के फिर जाए दी घटवा पे जाए दी, हमार लइका सही हो जाए। देखी जब राजा साहेब फिर ना तरा छठी मैया के फिर व्रत कैले वाली या व्रत क के आ छठी काटे गल वाली, तो ही जब छठी मैया उनके घरे आयल वाली तो का रात में जब बैठल वाली दिया लगे, छठी मैया कहतली कि रानी हम देनी तो के औलाद देनी, औलाद दे के नी तू हमके भुला गइलू। राजा साहब के अंदर घमंड हो गइल। इहे राजा साहब के सपना में देखौने। जब राजा साहब के सपना में देखौली छठी मैया, जब राजा साहब के तब भइल कि छठी मैया धन देली, बेटा देली, सब कुछ देली। छठी मैया के कपड़ो व्रत ही ना कल जाला। मनौती अगर मान के जना भूखत नहीं उतने भूख के पटा जाई। देखी आगे भी भूखत रह जाला, कभी भी ना कल जाला कि जब हमारा मनोकामना अगर पूर्ण हो गई तो हम भुला जाए। काहे से हुए भगवान छठी मैया फिर उनके दोस्त भी देले वाली। तब जाके राजा साहेब मल्ले बने, सपना में छठी माई देखौले वाली। तब जाके राजा साहेब रानी के मल्ले बने कि हाँ छठी माई के व्रत कई बहुत बढ़िया। तो देखी छठी माई बेटी बेटा अगर बाझिन रही है तो बाझिन के नाम छठी माई मिटा देले बाटी। आ कितना खुशी से अब राजा रानी लोग दोनों जानी लोग अपन खुशी से लोग रहता लोग, अपन घर में एगो बेटा संतान अब बाटे, अब धन दौलत सब कामयाब। देखी जैसे राजा रानी के छठी मैया औलाद देले बाटे, वैसे गाँव में संसार में सब केहू के छठी मैया सुख दे। राजा सब केहू बाझिन के नाम छोड़ावे। छठी मैया की जय।